उल्फत में बराबर घाया पाहू के जफा हो, उल्फत में बराबर घाया पाहू के जफा हो। हर चीज में लज्जत है अगर दिल में मजा हो, हर चीज में लज्जत है अगर दिल में मजा हो। वयकादुल्लज़ीना कफरू लयुज़लिक़ूनका बिअबसारिहिम लम्मा समिउज़्ज़िक्र वयक़ूलूना इन्नहु लमजनून वमा हुवा इल्ला ज़िक्रुल लिल आलामीन। তোমার নজরে লাগছে আরেকজনের নজর, এই দোয়া পাঠ করো 3 বার। সূরা ফাতিহা একবার পাঠ করো, পানিতে ফু দাও। দোয়াটা পাঠ করো 3 বার, পানিতে ফু দাও। দুরূদ শরীফ পাঠ করে একবার, পানিতে ফু দাও। 3 শ্বাসে পানিটা সেবন করো, তো ইনশাআল্লাহ তোমার নজর কেটে যাবে।